हवा म उड़ता जाए थारो लाल दुपट्टा मलमल का हो जी, हो जी, हवा म उड़ता जाए। अरे सेठ जी, हवव का? कोन बोलो? मैं हरव चंद्रकला। कोन चंद्रकला? अई, साहू चंद्रकला सेठ जी। चंद्रकला? ओए। हरो को कुछ लागो का ना लागो? अई, का हो गे? दूर हटो, दूर हटो। अई, का हो गे? पूरा देश में कोरोना का लॉकडाउन चल रहा हो। हाँ, हाँ। हमको मारो को आयो का? का करबे, मजबूरी हे सेठ जी, तब आ। हाँ, तो मजबूरी है तो कोरोना को जाने दो, फिर आना। का करबे? हाँ, मजबूरी है। 1000 रुपया ब्याज में कर्जा दे देतेव सेठ जी, भले ब्याज लेते तो लेतेव। कर्जा? हाँ, हाँ, सेठ जी। कर्जा? हाँ, सेठ जी, बड़ जरूरी हे। कर्जा? का करबे, घर में भोंगरी पैसा नहीं है, खर्चा बोड़ी करे बर। देखो चंद्रकला, हाँ। समय बहुत कठिन आया है। जानत हँव, जानत हँव। डबल ब्याज लगेगा। आई? हाँ। मैं गरीबिन मनखे हँव, कहाँ ले देहूँ अतेक ब्याज सेठ जी? चलो, चलो जाओ। आई? जाओ, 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 मेरे पास पैसा नहीं। चलो, आई, जाओ, जाओ, दूहूँ जाओ। ला, दूहूँ सेठ जी, दूहूँ कर दे देव। हाँ, देखो। हाँ, हाँ। डबल ब्याज लगेगा। अब दे ना, डबल लागत कहीं लागे भाई, देव। का नाम? चंद्रकला लिख लेव। चंद्रकला। हाँ, पति का नाम? पुरानिक साहू। पुरानिक साहू। 1000 रुपया महीना, डबल ब्याज। हाँ, हाँ। चलो, दस्तखत करो। देव। हवा में उड़ता जाए थारो लाल दुपट्टा मलमल का, थारो लाल दुपट्टा मलमल का हो जी, हो जी। ये 500 रुपया। हाँ सेठ जी। और ये 500 रुपया। हाँ सेठ जी। 1000 रुपया। जय हो। तन्नो। जय हो। डबल ब्याज। मैं जावत। अरे, अरे, बैठो, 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 बैठो। का हो गे सेठ जी? चंद्रकला। ओए। तैनो चंद्रकला हो ना? अई, चंद्रकला तो हँव सेठ जी। तो तुम्हारा तो मुंह तपाया है, तो मैं कैसे जानूंगा चंद्रकला हो के नहीं हो? ओए, तले देख ले, ये दे। का हो गे सेठ जी? हाँ? तुम कौन हो? अई, चंद्रकला तो हँव सेठ जी। ये दाढ़ी मूछा। ओ, रामदेव बाबा के मारे ताय सेठ जी, का करबे? रामदेव बाबा? हाँ। रामदेव बाबा तन्नो का बिगाड़ो हो? रामदेव बाबा किहिस, ऐसे ऐसे नख ल रगड़े से, घसे से चुंदी ह बाढ़थे किहिस। मैं हमार रात दिन, रात दिन नख ल ऐसे ऐसे घसेंव। चुंदी नी बाढ़िस बाबा, यहाँ दाढ़ी में चला। जरहाटी हो गे। पहली एक कनक जागे, तब ब्यूटी पार्लर में जा बना डरा। अब लॉकडाउन हो गे, तब ब्यूटी पार्लर घला बंद हे। का हाँ, तो सेठ जी मोला डाल ला। मैं जात हँव सेठ जी। चंद्रकला, चंद्रकला। ओए। सुनो। का हो गे सेठ जी? तन्नो को डबल ब्याज वाला ग्राहक मिलेगा ना, तो लेके अन्ना। हाँ। तेरे लिए रात बिकाल को भी दरवाजा खुल्लो है। ई, हाँ। मोला ठगे तो ठगे, अउ कोनो दूसरा ठगे बर नी ला। ठगता नहीं तो डबल ब्याज कमाथा, ठगा था दूसरा ला। हैं? मतलब कि ठगा।